अस्सलामु अलैकुम मैंने सारे वचन वालन अल्लाह ताला थो तुह सेहत सलामत तो अस थो अल्लाह ताला सेहत सलामत। तो आज करो एक मज़ेदार चटनी हूँ वीडियो तुह सत शेयर। वो तुम थोड़ा बहुत मरचांगन वजलियामत चुनम तैयार गमत थोड़ा लेटे पान तैयार गम चुनन वोलक चुनम यपरी थोड़ा बहुत मरचांग कड़ थोड़ा बहुत चटनी खतर तो अपरी चुनम तम तैयार। तो वाचो अंदर तो बनाओ चटनी करो डून साफ तो इन कड़ो गोज वो तुम। तो आज बनाओ डून च्रोट तो सत त्रोस वजल मरचांगन तो यह मज़ेदार च्रोट गसा। तथ पे कड़ो ये गोज नेबर गोज मकल मे ये कड़ तो करो गोज साफ इन तुलो यह दल थोद वो तुम। पे बड़ आराम से दगुन ताकि छिक गछ अच मज कह दगोक सारी मरचांगन वो तुम मरचांगन कर मे हाफ डन तैयार त्रो अत डून गोज सत मरचांगन तो डून वारिया ज़्यादा मज़ेदार च्रोट बना कॉम्बिनेशन वारिया ज़्यादा असल गसा। तो चटनी गई तैयार तो बह त्रो अत टेस्ट हिसाब नून सत वो तुम सी टेस्टी टेस्टी चटनी तैयार। तो बह करो एंजॉय ये लंचस पे तुम मज कस डून चटनी पसंद तो कमेंटन में वन ज़रूर कर चटनी टेस्ट। चटनी वारिया ज़्यादा मज़ेदार बनियाम तो टिठ तो वारिया ज़्यादा करो चटनी एंजॉय किस मज़ वत मोन गोबर वत थोद शाबाश वला बाबस निश वल मोन गोबर शाबाश आजा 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 ओ मोहम्मद ईसा ओ यपर क्या यपर बस अलज गम तैयार हम त्रोक तापस
कड़ो अंदर यह बेल दार नेबर बेल आसान मज तो कड़ो नेबर वुचो तुम इथे पे करो ये सरसी तो वो निकरावो यम पे ज्यादा मोट तो निकरावो कह ज्यादा तन तो पे थवन यह कहें तो मीडियम साइज मज थवन तो इथे पे निकरावो यह दोनवे अल नतस मकल मे यम अल टित तो यह गई वंदच तैयारी तो यह मे मोज वन वंद ब्रोट गई थी वंदच तैयारी कर क्या वंद बुत इन वोल सर्दी ज्यादा आसान तो ये मूजूब कह सिन हन तो कुछ सात हेकान वंदस मज नबर नीर कहें तो तम मूजूब पे कड़न तो पे रन यह वुचो तुम ये नो थोड़ा आब तो अत त्रो नून चमच मज तो अलहज त्रोक सारे अथी मज तो तुलोक नून आब छलित अमे मूजूब नून आब छलना ताकि अत लगे क्योम व्योम कहें तुलोक आब मज छलित तो त्रोक ये टोकरी पे हकन खतर मकल मे टोकरी पे त्रित तो वो त्रोक तापस मोहम्मद ईसानी खतर कर दुआ तो समखो इंशाल्लाह बे कुन वीडियोस मज अल्लाह हाफिज।